गुरुदेव जब रहुआ ये बात के हमरा समझावत नहीं तब बिलख काहे करी हम एकर माने के दुख रहू बा कल के भरत बात मानो 14 दिन हो गेल 15वां दिन चौथ लहरी बाबा हमरा सजल रहे मैं रखो आर मनवा के छोड़ बाबू फिकिरिया महाराज बाबूजी के हो अरे बाबूजी के कोरा बाबू फिकिरिया बाबूजी के बाबूजी पहले गुरुदेव माई के दिन हो हमारे तो को दोस्त है गुरुदेव ये माई के दिन है अपना बेटा कभी बदनाम करके समाज में छोड़ेगा चुप रहा होनहारी हो केहू के रस लगेला केहू के रस लगेला कुछ ना बिगड़ली तहार महारानी कुछ ना बिगड़ली तहार महारानी अरे बाबूजी का हो अरे बाबूजी का गोरा बाबू बाबूजी का सब ठीक बा गुरुदेव काम काज भइल दशकात्र भइल पानी दियाई अंतिम संस्कार के बाद श्राद्ध संस्कार भी भइल सब उत्तीर्ण हो गई तब कल के भरत जन खातिर तहरा बाबूजी के जान चल गई जन खातिर तहरा 3-3 गो माई लोग विधवा हो गई जन खातिर राम लक्ष्मण सीता वन में चल गई वो बात के पूरा कर रघुवंशी हो कल का कल के बिना राजा के राज अधूरा रहेला कोनो दुश्मन रले टेक कर दे कि केहू राजा है नहीं के राजपाट स्वीकार करो अयोध्या के राजा बन गुरुदेव का कहता नहीं कहले कि के कहता है पर विचार करो कहले कि सब बात मानो गुरुजी रहू जान मानो जान दे बनवास का बनवास चल जाए लेकिन सब बात मान ले बनी एगो हमार बात मानी गुरुजी हमने के एक बार ट्राई करे कहले भैया के लौट आवे भैया आओ कहले ठीक बात हारमोन मत चले हो बोले है चलल बारे भिखारी ठाकुर धोना भगत लहरी बाबा लिखल है ठाकुर बाबा बोला कि करम पटकल सफेड़ा पर से अरे बीछी मरल भाई बचलवले दाव भाव अब के करा से जे दिल से भरत मिलाप सुन लेनु वाली वो अपना भाई से जीवन में कोई बेईमानी ना करे जब सब छोड़ कर जाए के बाद तो कौना चीज के बड़ाई वो लोग कीर्ति का बात काहे का बात वो संत्याग को लगे लोग कही कि ढोल पर दबा अरे जगवा हंसी उड़ाई मोर पीर रघुवीर बिना अब के हो ना पटिया श्री गुरु चरण मनाई सोचत मन में चलले बन में सेन समाज अटल अनुराग अरे लोहरी कोई तरी अजी करी साच सुनाई सबका के दी होए विधना अब भरते जई सन चल रहले मालिक मन में जाए खातिर कहले गुरुदेव जी अंदाज से कहा जो हो जाई जौन पापी ई कर्म के राम के वन में भेले भैया भैया के तने ओकरा से मिल के आवे दिया जाए अपना माई के कैसे कल करी पापी अरे साफी बड़े साफी न अपने अंडा के अपने खा जाली अरे डाई अपना बच्चा के खा गइलू हमरा हृदय राम के जन्म में भेज देलू एगो बात बताओ हमरा खा गइलू बछरू अरे तू पैसा अभिनंदन यादव जी प्रस्ताव देनी अब ठीक हो
उठता परे जबीरा नैना से झरे नीरा कोई सन भइल बा समैया ई मुदैया समैया ई मुदैया बताओ ये भैया कौना बन में गइल कि भरा राजा हृदय में कलेश बा हमर बुद्धि बिगड़ गई लगी विधाता के दिन में भरा हमरा खुद दुख बा हमरा के अपेस लगा के औरी अब ढकाओ मन मार के भरा बिचरल बड़े पयनवा ना भरत बनवा के कइले पयनवा ना भरत बनवा के पयनवा ना भरत बनवा के कइले अब बताई जे राजा के लड़का बा जीवन भर भुइया ना घुमल होई हां रथ पर बैठ के गइल होई हां पनही जूता पहनले होई हां आ ऊ भरत कहल कि भैया नंगा पांव गइल बड़े आ हम जूता चप्पल पहन के जाई नंगा पांव भरत जा रहल बड़े गोड़ा रोड़ा उठे लागो ना फोड़ा तो गोड़ा रोड़ा उठे रोड़ा उठे लागो ना फोड़ा भरत बनवा के कोई अरे पयनवा ना भरत शॉर्ट में बढ़ाओ था कोई जगह विश्राम भी भाई वाले लेकिन जब निषाद राज केवट को जाता लोग पोता बने लो भाई तरह हमारे संग भाई कहते रहे के कोई कहली पूर्वी में के कोई दसों से कहली पूर्वी ठाट में वो साज बजले के बैठल निकाल कर ना हो कथक में कहले ना ठीक कहता कि के कोई का कहता नहीं हमरा सब के पूर्वी में सुनाओ नहीं कहता के कोई कहली पूर्वी ठाट में पहला दसरा दिए चौक लगा के दिखाओ तू को बॉक्स ढाल बजाओ नहीं ना अब है भला भाई भाई कोई बड़ा सारा बना लो गरीब है तो होई देखो रामो जी कहत रहो कि चार भाई हैं भरत हमर जान है शत्रुघ्न हमर प्राण होए हां अब वो सोने सावर गुरदू भाई बालू सेना लेके आओ तो लोई कहां जाता लो नदी पार करके जंगल भेटाई आई जात नाटबो भला नाटबो दोरे पुरानिया का का रहले भाई बोल के ना अने हमरा के जांचे दलो कि जवन पैर उठतिया ये लड़ाई वाली ना होई बिताई जस जाके कहले कि रवर नाम का कहले कि हमर नाम भरत हो हमर भाई शत्रुघ्न रास्ता में जनको जी भेटाई रहले हो गई रहले भाई बाबा है वशिष्ठ बाबा भाई हमर प्रजा तो कहां जाता नहीं सेना लेके कहीं लड़े पकड़ ना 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 ई सब है देखे खातिर प्रभु के बेचैन बा हमर भैया राम के हम अपना भाई के खोजे निकल बनी लौटावे खातिर कहले कि अरे राम राम हमरा और जांच करे नहीं हो इहे स्थान हो जहां बोर के दूध निकाल के अपना केस के जटा बनौले भाई है बलुआ रेत जहां प्रभु जी रात्रि में आराम कर रही दौड़ के अखबारी में धल है मलाह भाई के कहले के भैया पता बताओ आ जौना जगह पर भगवान सुतर रहनी जा के बालू के रेत उठा के कपार में लगाओ तरे कहले के मलाह भाई उतने कृपा कर दो कि कौन हाथ भुइया जहां आ रखल भैया मोआ अपना बतिया सुन यही जगह पर सुन अपना बतिया सुन भरत जी भूना तारसी अपना बतिया सुन भरत जी भूना तारसी अपना बतिया सुन खाना हो रहतिया गोइले तीनों मुदतिया अपना बतिया सुन खाना हो रहतिया गोइले तीनों मुदतिया अपना बतिया सुन खाना रहिया भैया रघुवी अपना बतिया सुन भारत से मना भाई वाले के बैठे चले लाए पर
वो पर को देते हैं जहाँ छोड़ रहे वहाँ के आ एगो जगह पर तो मिलता कि संग संग वाला हाथ बैठ ले पता बस लगा तुम जगह थोड़ा सा 2 मिनट का कहता है ना तो लोग बहुत भला जरिए चल जाए छोड़िए ये पने का करके तो झट से पूरा बोली तब लगा 2 मिनट में हम जानता नहीं बाकी जाके लोगन करते हैं हम प्रसंग होतने से कि खाली लोई के लो नहीं खम देखत ना कि 30 से ऊपर वाला आधा लो हाँ थोड़ा सा चाचा 2 मिनट आड़िए हर राम भाई आड़िए देखी कितना भयवती में प्रेम रहे भगवान बानी जंगल में हाँ आने भरत जाता रहे नदी हेलता रहे हाँ देखी रौरा जब दिल टूट जाई के प्रति लोग खोजे खाती हाँ तरवा जवना से ना बोले के तोनो से पूछ दे कि हने फलनिया लोग करले लगता है जाता रहे बलबरेल से कहता रहे अंतिम में घाट पर बैठ के आ गंगा जी के पानी लेके त्रिवेणी जहाँ 3 नदी के संगम रहे आ रो घतर के हे माई तू पाप नाशनी हो तोहरो से पूछता नहीं हम सुना सुना भागी सुना हे भागीरथी मैया जन कल्याण खातिर आई रहे सुना सुना भागीरथी सुना त्रिवेणी जनता जहान मना मंगल मोरी तो हमारा पर करो में हर बात सुनो ये हमरो गंगा महाराज अंतर्यामी बुझा मनवा के मोरा मांगतनी भीख छोड़ी छतरी के धार दे दबारा दाना ये भवानी दे दबारा दाना ये भवानी सुनाए हमरो गंगा महाराज सुना जाने अंधन सुनाने की मगत छतरी के धर्म भीख मांगला हमारी लेकिन छतरी हो गई भीख मांगत ने अपन धर्म त्याग के का दिन दिन भक्ति दुगुना बढ़ा दो इह अरमान भैया राम से मिला इह अरमान भैया राम से मिला ब्याज तो सब भइल मालिक लेखक में के लहरी में बना हो तुम बंदी में कटिंग सेटिंग में के हो दोबारा गोपी ठाकुर जन्म लानी मंगले अरे कोई तरी निशानी मंगले कोई तरी निशानी सुनो ये हमरो गंगा महाराज रजनी ढलत रहे रात्रि के पहर बीतत रहे माली भोर हरिया के बेरा रहे आ राम जी जी सैन कक्ष में सुतल बनी अपना और कुटिया में अतल चिहा के सीता जी भोरे जगत बड़ी स्वामी अरे सीधे क्या हुआ अरे बोले कि हे स्वामी अतना बाउर सपना देखले बनी भोर के सपना साच होला हमर जीव के रात हमर कार बोले का बात था कोहम के माटी के लय तबे लोग बुझी लोग जान जाए कि कौन भिखारी ठारी के लय हो और कौन भोजपुरिया माटी के हो कौन पूर्वी महेंद्र में से सब जान जाए कि रोटिया और देखनी सपनमा सजनवा सुनना